ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। कारी कारी नैना, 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 कारी कारी नैना मा बोतल के नशा हे। तोर बर दीवानी तोर करिया फिदा हे। हाँ। टाड़ी टाड़ी टैणा, टैणा, टैणा। टाड़ी टाड़ी टैणा, ना, टैणा, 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 टैणा। हाँ, तोर बर दीवानी तोर करिया फिदा हे। हाँ? अरे जूता के रस्सी ला बांधत हंव। आज अच्छू बच्चू ह गरवा भात खवाही। त मोला बलाए हे। कंसा होगे, कंसा का भंसारी उनसुस दिखत हस। अरे भाई पादो, मैं खुश काबर हंव जानथस? ननसा ही कंसा का उनसोकरे बा तो पुनसुछत हंव। अरे आज जेठौनी तिहार ए, अउ आज मोर बर्थडे घलो ए। अउ ना, अच्छू बच्चू मन आज गरवा भात खवाही। त ओकरे बर तैयार होके बाबू रे, मैं ओकरे घर जाहूं गरवा भात खाए। हंसा बे कंसा का मन सहुल लेन से, बेन लेन से। तैं काय कर जाबे बे साले, जोठलू मन का? मनसा हे ननसई देखे बे, अंसाज तक कि गनसरवा भंसात कंसई से खनसवाथे का के। नहीं बाबू रे, तैं नी जास, मोला बलाए हे, मैं जाहां। जा तैं अम्मा कर रबे, छेना वा थोपे लागबे। हंसई बे, मनसहुल लेन से, बेन लेन से। नहीं बाबू रे, नहीं। तैं जाबे ना, त मोरो भांटा ल खा देबे, मैं जानत हंव। अनसाले कंसरिया हंसा दरहा। अनसा अपने छखन साहेब पहा का के जनसात हे। हाँ तारे। कंससनो करके नहीं कंसरिया कक्का ल खुनसुस करे बर लागही। तन सभे लेगही साले हा। का होगे बे, कइसे बड़बड़ात हस रे? अनसबे कंसा का भंसैया। अनसाय तोर भंसड्डे, हंस हैप्पी बर्थडे। अबे thank you भाई रे पादो, thank you. त इंसी नाम म तोर लिए इंसे एक ठन मस्त वाला शायरी होन सो जाए। हाँ, हाँ। मार ना रे, मार ना रे, एकदम मस्त अच्छा वाला मार दे मोर नाम लेके। हंसाव, हंसाव, लेन से हुन सुन। अंसरे, बारिश तो बादल से हुन सोती है, आसमान में क्या रखा है? हाँ, हाँ, बोल, बोल, बोल। अंसरे, बारिश तो बादल से होती है, आसमान में क्या रंग सखा है? हंसाव, हंसाव, हाँ, कंसरिया हिंसिरो है, हिंसिरो। हाँ? हाँ, का मस्त शायरी मारे हस, मजा आ गे। चल भाई पादो, दुनो के दुनो जाबो संग में, अच्छू बच्चू घर गरवा भात खाए। हंसाव कंसा का हंसाव। अच्छू फोन लगाथे साले हा। हेलो। हाँ साला करिया बिलवा के लुठवा, के बजे आबे बे? साला बिहन्ना बिहन्ना ले आबे कथस बे अच्छू तैं तो। साला करियांडो 12 बज गे हे, बिहन्ना कथस। अउ के बजे आबे तैं ह? सब आ गे हे ती। हाँ, हाँ, ठीक हे, हमू मन आथन ना भाई। सुन ना, सुन ना भाई करिया। हाँ भाई बारूद, बता यार, का होगे? भाई ये साला तैं झना, असने घोर के आबे त मता। हाँ? सब के सब आ गे हे, तैं च बचे हस साहेबा। हाँ, हाँ भाई बारूद, दे आथन ना यार। ले भाई ये रख बे करियांडो, अउ जल्दी आ। हाँ, हाँ, ठीक हे, आथन, आथन। चल भाई पादो। अगोराथे हमन ला रे। हंसो काका, हंसो चंसल। वल्ला अच्छू बच्चू मियाँ, ये शाही भोजन किसके लिए होती रे बाबा? अगा हबीबी हे ना, गौ माता मन बे, गौ माता बा। हमन जेठौनी तिहार के दिन ना गौ माता मन ला शाकाहारी भोजन खिलाथन, अउ आज तुलसी माता के पूजा करथन। वल्ला, ये तो एकदम गजब परंपरा होती रे मियाँ। हाँ, हाँ, गा हबीबी। मियाँ, इस शाही भोजन को देख के मेरे पेट में तो एकदम गुड़गुड़ी होती। अगा हबीबी, टेंशन मत ले, सब झन बर शाही भोजन बने एकदम मस्त। पूरा शाकाहारी खाए म ना पूरा मजा आ जाही। बस ये दे तुलसी माता के पूजा वा करन देवा, ओकर बाद ना गौ माता मन ला खवाबो, तेकर ले हमन सब झन खाबो बैठ के। वल्ला, वल्ला, ठीक होती रे मियाँ। मियाँ, ऐसा परंपरा अपनी जिंदगी में मैंने पहली बार देखी है। अपना दुबई इतना बड़ा देश होती, फिर भी वहाँ पे ऐसी परंपरा नहीं मनाती। अगा हबीबी, सब देश के अलग-अलग अपन-अपन परंपरा होथे गा। वल्ला, दार वाला मियाँ, तुम सही बोलती एकदम। अरे बाप, अरे आंटी बिड़ू, चलो ना, पूजा वूजा शुरू करो, उसके बाद अपन लोग भी शाही भोजन का आनंद लेंगे रे बिड़ू लोग। रुक न गा संजू बाबा, करिया काका घलो नेवता हे, उहू लान देवा। तेकर ले सब के सब एक साथ पूजा करबो, तहन गौ माता मन ला खाना वा खवाबो गा। अरे वल्ला बच्चू मियाँ, लेकिन इधर तो एको ठा गरवा बछरू नहीं दिखती, किसको खिलाएगी ये? अगा बीबी, पीछू हमर कोठा म बंधाए हे न गा, जत्ता गरवा बछरू हा। एती पूजा होइस त ओती ढिलबो मन ले करा। वल्ला ठीक, ठीक, समझ गई, समझ गई। हाँ, जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं। और करिया काका को जो गणित नहीं आता उसे गुणा और भाग कहते हैं। ओ काका, पूरा करिया। हाँ, मोर शायरी कैसे लागिस रे, शायरी कैसे लागिस? पूरा करिया। साला करिया कतका लेट कर दे हे बे। एती सब कोई ला भूख लागत हे, पूजा करे में लेट हो गए हे। हाँ, हाँ, चला ना रे, अब मैं आ गए, चला करबो पूजा। हाँ, हाँ, चला, जल्दी, लेट मत करा अब। चला, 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 चला। बोल तुलसी माता की जय। तुलसी माता का जो प्रातः पूजन करे। हाँ, तुलसी माता का जो प्रातः पूजन करे। विष्णु भगवान जी को प्रसन्न वो करे। हाँ, तुलसी माता का जो प्रातः पूजन करे। विष्णु भगवान जी को प्रसन्न वो करे। बोल तुलसी माता की जय। जा बे अच्छू अउ बारूद, कोठा के ना जतका गरवा बइला धर के ले आहा। हाँ, हाँ, ठीक है। चला। जय तुलसी माता। हर दो रे, हर दो आगू ले। हाँ, खावा रे, खावा रे, खावा रे, गौ माता मन खावा रे। हाँ, हाँ, खावा रे, खावा रे, खावा रे। अन्न, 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 अन्न। साला करिया, तोला कोन खाय कहिस बे? भाग, जल्दी भाग बाबू रे, बइला मारथे। साले करिया हदरा, जल्दी भाग, बइला मारथे। का कहे, बइला मारथे? दादा। ये दादा, आवन कोनो बचावा बे। आउ साला हदरा मर। आवन बचावा रे बे, बचावा रे। मर साला, तै का बगे हे?